नाज़िन खिप्रो भरसाकोट आलिमाबाद में साहुरनि पारां शादीशुदा औरत ते तशद्दुद ऐं तज़लील कंदे संदसि मथे जा वार कूड़े छॾिया आहिनि। न्याणी जे वारिसनि इंसाफ़ जी घुर कई आहे। इन हवाले सां रिपोर्ट करे रहियो आहे असद शाह। औलाद थियो कोन्हे हुन जे करे कुटे कढी वार सभु कूड़ी छॾियनि कि तूं हाणे वञ हली। ही खिप्रो लॻ आलमाबाद जे रहवासी पोरियत सॼण भील जी अकेली न्याणी आहे, जंहिंजी कुझु साल अॻु पंहिंजे बिरादरी में शादी कराई हुई। ज़ालिम मुड़ुस ऐं साहुरनि इंसानियत जूं सभु हदूं पार कंदे न्याणीअ जे मथे जा वार कूड़े सख़्तु तशद्दुद ऐं तज़लील करे वारसनि हवाले करे छॾी। न्याणीअ जो ॾोह सिर्फ़ु इहो आहे त खेसि औलाद छो नथो थिए। औलाद थियो कोन्हे हुन जे करे कुटे कढी कि तूं हाणे वञ हली। हा वार सभु कूड़ी छॾियनि। मुंहिंजो इलाज बि कोन करे, मुंहिंजो अबो आहे, मूंखे हाणे तूं वञी हल। बीमारी इहो आहे, सोज बि आहे, इहो साई आहे, बरल आहे, इहो आहे, इलाज कोन था करनि। माइटनि जो औलाद हिकिड़ी आहे, उनखे सुख कोन ॾिनो, ॾुख कईं थिए थो। मानी ॾींदा, कपिड़ो गंदी कोन वठी ॾींदा आहे, बीमारी सीमारी कोन कंदा आहिनि। न्याणीअ सां ज़ुल्म ॾिसंदे बि पीरसन पीउ उन करे ख़ामोश आहे त हू हिकु ग़रीब ऐं मिसकीन पोरियत आहे। ॾुखी वेल त पंहिंजनि बि साथ न ॾिनो। मुड़ुस कई तज़लील, मां ॾेर झलिया न थे, हुन मथो कूड़ियो ॾो। इहो त औलाद कोन्हे को, असीं घर में रखूं कोन था। बीमार हीअं बीमार बाबा मुंहिंजी मूंखे आणे ॾींदा। केस दाख़िल, मूं वटि रुपयो कोन। ॿियो बिरादर जेके चाहिनि जेको बिरादर मूं हथ कढी वई हली। ॾुख ज़रूरु थियो न। पुलिस पहिरीं त असांखे चए वञो सिंधड़ी वारे थाणे ते, पोइ असीं हलिया घर। हाणे असीं फलाड़ी किथां वञूं? असां वटि त 5 रुपया कोन कुझु भाड़ो करियूं। औलाद घणो हुजे थोरो हुजे, मूं वटि इहो हुजे। नियाणी कॾहिं त इहा जे छोकिरो कनि इहा आहे। मुंहिंजी नियाणी रखंदो केरु? बेइज़ती करे कढी केरु रखंदो मुंहिंजी नियाणी खे? तव्हांजे साम्हूं आहे अदड़ी आहे जेके मथो कूड़ियो वियो आहे तज़लील करे हुनखे। हिनजो सिर्फ़ु इहो ॾोह आहे जो हिनखे औलाद कोन थियो। औलाद न हुअण जे करे हेॾी तज़लील। ऐं त इहो थो चाहियां पाकिस्तानी अदालतनि खां हिननि खे पकिड़े ऐं सरेआम फांसी ॾिनी वञे, जीअं असांजी ॿी का हवाजाई ते अहिड़ो ज़ुल्म न थिए। ॿिए पासे राब्तो करण ते खिप्रो पुलिस जो चवणु आहे त असांजी हद ई न आहे। छोकिरीअ जी तज़लील त सिंधड़ी थाणे जे हद में थी आहे। हाणे ॾिसिजे त औरतुनि समेत इंसानी हक़नि जूं दावाऊं कंदड़ तंज़ीमूं हिन हवाजाई न्याणीअ खे केतिरो इंसाफ़ थियूं ॾियारे सघनि। कैमरामैन अज़ीज़ हालेपोटो सां गॾु असद शाह, आवाज़ न्यूज़, खिप्रो।